नमस्कार प्रणाम, मैं निरंजन कुमार नुनू। हमनी के साथ है धासु वाइन्स ना, धासु वाइन्स के टीम लोग बा और ये लोग भी हम लोग के तरह कॉमेडी वीडियो बनावेला लोग और बहुत ही अच्छा कॉमेडी वीडियो बनावेला लोग। तो जिस तरह रॉक स्टार वाइन्स और मनी महाराज वाइन्स के प्यार देवनी, हमनी के प्यार देवनी लोग, ऐसा ही इहो टीम के प्यार दी। बहुत अच्छा वीडियो बनावल हुआ कॉमेडी वीडियो, तो प्यार दी और सपोर्ट करी और चैनल के भी सब्सक्राइब कर ली। ए मर्दे खाली बैठले रहबा कि कुछ बोलबो करबा? देखा मच्छर भाई, बोलम तो जरूर है, न बोलम तो गरज कैसे चली। ई तोर साइकिल जे बानू कोनो साइड से बचल त बा ना, यही से एकर दाम तुहे लगावा, ताकि सामान तोर बा त दाम भी तुहे लगावा। ई कोनो बात ना भेल फुलवन भाई, मानत तानी साइकिल मच्छर भाई के बा, लेकिन लेवे के तो तोरा बा। तो तू बताव कितना में लेबो, कितना में तोरा चाही? है बिचो उल्टमासिए बारे कल ऐ सामान है मछरवा है तो फुलनवा दाम बता, एकर सामान है उहे दाम बताते। भाई तो उल्टे पैदा ले उल्टे पूछई थे, सीधा ना पूछ कि मछरवा नु बताइए कर कै रुपया ली और कै रुपया में दे दी। और सभी साइकिल में है कथी, साइकिल के सारा बिजनेस जाने तरी कहाँ से आयल ह, कहाँ ले चलौलक आ कहाँ धैले रहलक। ए मछरवा बोल तू कितना दाम लेबे? ओ चुल्हाई का हमर लार बोलले बार साइकिल के खाली टायर टू रे तनी सुगरी हिल कर बा ए पर तोरा के बैठा के हवा पर के उड़ा दे नु तो तू हवाई जहाज लेकन उड़ा लगबा। ए मच्छर भाई, मल्ला हवाई जहाज नहीं उड़ेले बा, साइकिल के दाम ना बताव दाम। का हम बताई तोनी का तो अपने आदमी बार जे बुझाए से दे द, का मुंह से बोलवा ओई तरह। ए मच्छर भाई, मुंह से ना बोलबा त गांड से बोलबा। बोला कर पे लेबा, धगाक से फरियाओ जल्दी। आय फरियाई के न बा, एगो काम कर लोगन 1400 में 14 रुपया कम द आ ले जा, जान ले जाए के बहुता 10 गो रुपया के जोड़ रख भैया के ने बा। बुआस पर बड़ा भीड़ लागल बा, बुआसे पर चले बा। जब तोरा के 1400 रुपया देवे करम तो मैं 14 रुपया कम काहे दे हम? तोरा कहेला दे दी कि 1400 में 14 रुपया कम में बेच देनी है साइकिल। ए मच्छर भाई, लंड परला हाला कइले बड़ा, जब अगला आदमी 1400 देता तो 14 रुपया कम काहे दी? ए तो हमरा का दिक्कत बा, दे हुआ ले जाओ। ए फुलनवा रुपया दे आ ले आ जो। ओ चुल्हाई का अभी रेट तो खाली उहे लगले हवा, हम तो नहीं लगले, लेकिन ई साइकिल के रेट अभी हमरा मंजूर नहीं खे। भैया 10 गो रुपया देता। रुपया ये तो हम 5 पीला बार नहीं 20 गो रुपया, तोरा 10 गो रुपया चाहिए। देखो तो ना साइकिल बेचत जो घरे का साइकिल बेचे जरा, अब भौजी से पूछला हा। आई हम पूछी वो हमार मालिक बा कि हम ओकर मालिक बनी कि हम पूछ के कोनो काम करम ओकरा से? भाग जल्दी घरे, मार के गुर्दे उड़ा। अच्छा साले गुर्दा फाड़ेला न कहला, चले जानी भौजी के कॉलेज में आग लगा के होइते। माने के परी मछर तू तो मेहरारू के सब 10 में रख ले बा। एगो ई साला के मेहरारू ह, एकरा के मारैत मारैत गला लो चुल्हा घर में तोरा घर में चूल्हा फोड़ रहा था, हम गांव समाज में कहे गेल का हैं जोन काम चल बे तोन काम फरियावा। भौजी भौजी ए कहां बाड़ू, निकला ना बाहरी। ए साले हेदे बानी ओने कथि में गाड़ी खाली घरई तानी। अरे बाप रे बाप, बड़ा झरले बाड़ी भौजी, का बात बा? ए त झारी ना नैहर नु जाई तानी, माई बोलेले बा महाजग देखेला। ए भौजी तू जाई तारू महाजग देखे, गुआस पर भैया मीना बाजार लगले बाड़न, के देखी? मीना बाजार कथि के मीना बाजार लगल तुम बाबा जी? कैसे कहीं भौजी कथी के मीना बाजार लागल बा, और कहम तो तू गरमा जेबी। ए बाप छिनरा साफ से बताई ना कि बात का बा, 24 घंटा मजाके करत रहिले। साफ साफ इहे बात बा भौजी, जोन तोर बियाह में साइकिलिया ना मिलल रख उहे भैया बेचई तारा। का साइकिल बेचैता? हाँ अब महाजग ना अब महाभारत होई घर में। अब देखो तनी कौन भड़ुआ साइकिल हमर किनवाइता बेचवाइता। आग लाग गे ये हो भौजी, अब मजा आई। ए बेचू छोरू घरे ले बात। ए फुलावन तू साफ साफ बताओ कितना रुपया देबे? रुकी रुकी तैका हमहू सुनी कितना रुपया मिलता। हां हां तोरा के बता देबो कैगो रुपया मिलैता। तू एकर मालिक बारू कि तोहर मालिक बा? हैं ना बुझाइते ये 5 गो लोग बैठल बा, ससुर भैसुर बैठल बा, हैं घोड़ा लेखा दौड़त चलई। मेरा रुके तै को लाजे शर्म नहीं। ए त कैसे ना बोली, हमर सामान हमर भतार, हम ना बोलम त के बोली?
ए बउआ जी तनी समझा दू न त हम ऐसा नहीं ससुर के मुंह में मुछ के तार करुआ के पतो हो कहीं हमर पतो रहती ना तो तोरा के साफा गज गज आ देले रहो। ओ चुल्हाई का तू हमार लाड़ से दिले बड़ा जब दूसरा के पत्तो हो तोरा के तारिए दे। ए त सुनी ना भैया जी भसुर बनी तो भसुर लखा रही ज्यादा भतार बने के कोशिश ना कर जाने ले हम काना गांव से आल बनी बीत बनावट टाइमो ना लागे। ओए बछरवा समझा ले अपने मेरा के न तो अब ठीक ना होई ससुर ले बात रख तो चली लेकिन अब भसुर पर आ गेल बा अब औरो ठीक ना होई। आहा बोलत कैसे बारन जैसे कि हमरा कहिए गप विरोध ले बार आ ई भड़ुआ कथी कर 4 झाड़ू सुबह रे 4 झाड़ू शाम के उठावना बा चली तो हम